हरिओम। एक छोटी सी कहानी है, अच्छी लागे तो लाइक करजो। एक गाय रेवे, एक गाय रेवे जको वा चारो चरण ने जावती रे बारे, चारो चरण ने जावती रे जो कोई जोग वसु कठे वीने लाग जावे, लागे जो मोरों में टाकी पड़ जावे। टाकी पड़े, टाकी बड़ी दुखती वे, जितने ही तो कठूं ई एक कागला ने ठा पड़ जावे, कागलो देख लेवे। कागलो देख लेवे जको कागलो आए ने वीने टाकी रे माथे टोंच मारे, बले टाकी रे माथे टोंच मारे। गाय बड़ी दुखी रियोड़ी रहे, अठीनू अठीने बड़े, झाड़ों में बड़े, की करिया वो कागलो तो एड़ो लारो झेले के वा कठे ही जावे तो विने लारे जावे ने वो ज्यों ही खूंट हूकण लागे, ज्यों ही भले आए ने विने टाकी देन विनो खून पीवे। इणी तरह हूँ कई मिनख एड़ा रेवे के वे बदला लेवण ने आवे, जन्म जन्म रा बदला रेवे नी, वे लेवण ने आया करे। घणी वार आपां देखो, किणी इंसान हूँ आपां ने कोई शिकायत नी रहे, पण वे आपरे की न की कोड़िलाई करे, की न की आपां ने तंग करे, क्यों बदला बैर कठे ही छूटिया नी करे। किणी रूप में, कोई धणी रा रूप में, बेटा रा रूप में, किणी रूप में, हाऊ रा रूप में, बहू रा रूप में, किणी रूप में आइन वे आप अपना बदला बैर पूरा करिया करे। इणी तरह हूँ वा गाय इतनी दुखी रह जावे, कठे ही जाइन बेवे, झाड़ियों रे में एक दिन गी दुखी रियोड़ी ठेठ झाड़ियों में जाइन बैठ जावे। झाड़ियों में जाइन बैठे, कठूं रो कठूं ही कागलो, कागलो कियो बस कोई रे। कागला प्रकृति रा मिनख ही घणा ही रे। आपां ने कोई शिकायत नी रहे, पण वे कठूं ही कागला रे ज्यों आपां ने पतो करियोड़ो राखे। और कीकर ही करनी कठूं ही बातों ले लेवाड़ बिघन करन कळो कराए दे। एड़ा कागला प्रकृति रा लुगायां और मिनख भी रिया करे। इणी तरह हूँ वा जान झाड़ियों रे में हेठी छुपी एक दिन दुखी रियोड़ी। झाड़ियों में लारे पूगो, पूग परो ने विने हाँ टांचो मारे, हाँ टांचो मारे, खून बेवे और विनो खून पीवे। बड़ी दुखी रेवे गाय, इतनी रोवे, अब मैं कठे जाऊं? धणी धोरी बिना रेवे नहीं और विनी कुण हिफाजत करे? जणे इंसान केवे, हर इंसान रो धणी वेणो बहुत जरूरी है। जिनो धणी नी वे नी, बिना धणी रा लोग, जिने ऊपर बड़ा लोगों रो हाथ नी रहे, जिना माँ बाप नी रहे मोटा, जिने कोई सीख देवण वाला नी रेवे। गाय कुत्तों रा भी अगर धणी वे नी, तो विनोने कोई नी मारे, मारिया रे तो वे लारे उबा रे, मारी आ, इने कीकर मारी? बिना धणी रा रे, बिनो रे बड़ो दुख रेवे। बिनो रे कोई भी मिनख लारे पड़ जावे, कोई भी लारे पड़ जावे, इन वास्ते धणी वेणो बहुत जरूरी है। वा सा वा गाय इतनी दुखी रियोड़ी झाड़ियों में गी, झाड़ियों में, जंगल में जाइन हेठे वड़ी। कागलो तो वटे ही पूगो, वटे ही पूग ने वळे टोंचो मारे माथे, वळे टोंचो मारे। वा इतनी रोवे मन ही मन में, एक दिन इतनी दुखी हुई, होण भादवा रो मेह बरतो हो, नदी आयोड़ी जोरदार। हाची दुखी रियोड़ी वा नदी रे में गी। नदी रे मायने जाइन पानी में डूबे वा, मुंडो मुंडो बारे। जणे थोड़ी जेज तो मने शांति मिली, अठे वो कागलो मारो लारो छोड़ दी। वा पानी रे में डूबे तो ज्यों ही वो पानी रो हिलोड़ो आवे ने वा ऊपर आवे के कागलो तो सा वटे ही लारो नी छोड़े। वटे ही वा पानी में ज्यों ही ऊंची आवे के दे टोंच, ज्यों ही ऊंची आवे के दे टोंच। एड़ो जोग संजोग पीदो जको कागलो रियो बळियो जोरदार के पानी में क्यों गी? क्यों जिना लारा झेलियोड़ा रहे नी, वे कठे ही जावे तो वे लारो नी छोड़े विनोरो। आगला जन्म रा बदला वे। लारो नी छोड़ियो, वा सा विने एड़ी दुखी रियोड़ी रे, वा ज्यों ही पानी में डूबे, ज्यों ही ऊपर आवे के जोर हूँ टोंच मारे। एड़ो जोग पीदो, अठीने तो नदी रो भंवरियो आयो जोर हूँ, और अठीने कागला री जोर हूँ टोंच मारनी रे। टोंच मारे के टोंच एकदम इनमें फंस जावे, टाकी रे में फंस जावे। टाकी रे में पसे न अठीनूं भंवरियो आवे जको जोरदार पाणी रे छोर आवे जको वा गाय विण मायने बह जावे। गाय बह जावे जण कागलो भी विण में टोंस फंस्योड़ी रे। दोई जणा ही पाणी रे में फंसे न विण पुल रे नीचे आए, दोनों री मौत वे जावे। दोनों री मौत वे जावे सा, मौत वे न एक जगह दोई धणी लुगाई रा रूप में पैदा वे पाछा। वा लड़की वे, अठीने वो लड़को रेवे। जोग संजोग एड़ो विणों रो दोनों रे ब्याव वे जावे। ब्राह्मण रा घर में दोनों जन्म लेवे। आ दूजा गांव में जन्म ले न वो दूजा गांव में जन्म ले और ब्राह्मण रा घर में जन्म ले। जोग संजोग विणों रो ब्याव रे जावे। ब्याव रेवे जको वो कागलो तो इत्तो पंडित विद्वान बणे, बहुत चारूं वेदों रो विने ज्ञान वे। और इत्तो विने वो कोई मिनख पूछने आवे करे, मोरतूं बीजूं लेणू देणू, बड़ो ज्ञानी वे। और वा लुगाई जो कोई इत्ती अड़ज्ञानी वे, बेवती भाटा मारे सबों ने। पण हेंगों तो राजी बोले, पण विने धणी हूँ विनो इतरो बदलो वे के वा धणी तो दो आंखियों देखियोड़ो नी हुआवे। और धणी इतो मोनीज्योड़ो, लोगों रा बड़ा मान हूँ बड़ो मान रियोड़ो विनो, बड़ो दुनिया में मोनीज्योड़ो, पण लुगाई रे आगे कठे जावे। वो घर में आवे के मिनकियो बण जावे। घणा मिनकों ने एड़ा देखो, इत्ता मोनीज्योड़ा रे, इत्ता सभा में बैठोड़ा रे, एड़ी एड़ी लुगाइयां बदला बैर लेवने आ जावे, विणों रा जीवणा हराम कर दे। और वे भगवान हूँ प्रार्थना करे, क्या जन्म रो बदलो है। वाह सा वा लुगाई जको कोई भी घरे बूझण आवे के विण मिनख री इज्जत खराब करे, ब्राह्मण री। कोई भी के महाराज घर में है, काई करणो है मोडा हूँ, एड़ो है मारो धणी, एड़ो है मारो धणी, ऊनी शिकायतों करण ढूके। ओ हो हो, विने बड़ी शर्म आवे, पण मिनकों रे धके काई बोले के नी, नी, यूं तो हबा आवे, नी हुई जाए, कर कराए, नी पाछा मेले। बस आ वो दूजी जगह ऑफिस लगाए देवे के अठे तो मारी बेइज्जती घणी करे, मारे इज्जत रा खाकरा रेवे। और मैं करूँ तो करूँ काई है, दुनिया रो भलो करूँ और लुगाई रो नी राखूँ तो मैं काई करूँ। बड़ो दुखी रहे वो महाराज, बड़ो दुखी रेवे। जण एक दिन राजा रे घरे विने न्यूतो आवे। राजा रे घरे न्यूतो आवे जको वठे वो जीमण ने जावे, लुगाई ने लारे ठा पड़ जावे के आज वो राजभवन रे मायने जीमण ने गयो, इतनी ऊंची विने पदवी मिली है और वो एड़ो ज्ञानवान है। राजा रे घरे लुगाई ने ठा पड़े, लारे जावे, लारे जाए पर ज्यों ही वो जीमतो रे, जीमतो रे, न इत्ती विनी वठे बेइज्जती करे, बड़ी शर्म आवे। वठे की नहीं बोले और वो चुपचाप घरे आ जावे। घरे आन भगवान हूँ प्रार्थना करे, हे भगवान, मैं सबों में इत्तो मोनीज्योड़ो हूँ, आ लुगाई मारी जगह जगह धूड़ उड़ावे, क्या जन्म रो बदलो है मारो, इण वास्ते मैं किकर करूँ? वा सा वो विण दिन वठूं निकल जावे के मैं कठे ही पतो करूँ, मारे इण लुगाई रो काई बदलो है, मारो क्यों लारो झेले? मने इणूं कोई शिकायत नी है, पण आ मारे लारे पड़ियोड़ी रेवे। हे भगवान, इणो कठे निवारण वे तो मैं कठे जाऊं परो और मारे इणो दुख रो कारण पूछूं। वा सा फिरतो फिरतो कोई संतों रे शरणे गयो, संतों रे शरणों में जाइन बड़ो रोयो। हे महापुरुष, आप बड़ा ज्ञानी हो, आप ब्रह्म ज्ञानी हो। मैं तो एक शास्त्रों रो ज्ञान जाणू हूँ, मैं एक बड़ो दुख लेन आपरे कने आयो हूँ। केड़ा ही भी दुखी रियोड़ा मिनख रेवे, संतों रे कने एक चाबी रेवे मुक्ति रा द्वार री। संत बड़ा ही दयालु वे। घणो रोयो ब्राह्मण जण संतों ने दया आई, कियो बोल काई दुख है थारे? जण कियो कि म्हारे ओ दुख है, म्हारी लुगाई दुख घणो देवे, मैं इत्तो मोनीज्योड़ो हूँ दुनिया रे में, पण मैं जठे जाऊँ वठे ही आ लुगाई म्हारी बेइज्जती करे और मने दुख घणो देवे। म्हारो पतो करो। जण कियो कि आज तो भाई तू पाछो जाव रो, काले आईजे, मैं माला फेरूं, देखूं थारे कोई तकलीफ है, भगवान ने आराधना करूं, पछे थने केवूं बात। ठीक है बाबूजी। दूजे दिन भगवान री प्रार्थना करी संत भी न वो ब्राह्मण भी आपरे घरे गयो। दूजे दिन पाछो आयो, कियो बाबूजी कोई पत्तो पड़ियो? कियो भाई, ये तो जन्म जन्म रा बदला वे, बदला बैर लेवण ने कोई बेटो बणन आवे, कोई लुगाई बणन आवे, कोई धणी बणन आवे, किणी रूप में आए और अपनो बदलो पूरो करिया करे। इण वास्ते तो कर्जा है, कर्जा पूरा करना पड़ी। रोवणा हूँ की नी रे, भटकणा हूँ की नी रे, और वो कर्जो है थारे। जण कियो बाबजी बताओ तो खरी। कियो भाई, अगला जन्म रे में तू है तो कागलो और आ है ती गाय। तू इने घणो दुख दीदो, इनो घणो खून पीदो, आ घणी दुखियारण रियोड़ी, घणी बन बन भटकी। पण थू नी मानियो, इनो लारो नी छोड़ियो, इनो खून पीतो ही गयो। एक दिन जोग वस नदी रे मायने आगी और थू जाइन लारे विने टोंच मारी और टोंच फंसगी मायने और थार दोनों री मौत वेगी। मौत वेगी जणे थे ब्राह्मण रे घर में दोनों जन्म लिया। जगह जगह दूजे दूजे ब्राह्मण रा घर में जोग संजोग हूँ थारो धणी लुगाई रा रूप रे में थारो पाछो संजोग बणियो। और आगला जन्म में आ गाय हती, तू कागलो हतो और तू घणो खून पीदो इनो। इण वास्ते जिते थारो खून पीदोड़ो खत्म नी वेला, जिते थारो आ बदलो यूं ज लेला और यूं ज थारो खून पीवेला। इण वास्ते केवे, कदेई किनू बैर नी करनो, बिना मतलब किने दुख नी देवनो। ए बदला बैर कठे ही नी छूटेला। हो सके जठा तक भलो करनो, भगवान गुरु महाराज री भक्ति करनी, विनू सतबुद्धि मिलेला। साधु संतों रे कने जावनो, अच्छी जगह बैठनो, विनू आपोने कई शक्तियां मिले, कई भगवान री भक्ति मिले। और आपा किने ऊंधो नी करां। भगवान नू आईज प्रार्थना करनी, हे भगवान, मारू किने ऊंधो मत कराईजे, किने काळजा में घाव मती करजे। बे जीभ रा घाव तन लागा तरवारियां। जीभ रो घाव इतो दोरो है, कवाड़िया रो घाव तो पाटा पीड़ करना हूँ हावळ रे जावे, पण जीभ रो घाव दोरो कोडो हावळ नी रेवे। इण वास्ते कर्मों रा भारा नी बांधणा और किने भी दुख नी देणो। जीभ सबऊं बड़ो तप है बोली रो। बोल न आपो किने भी दुख देवा नी, वो बड़ो काळजे लागे। इण वास्ते ऊंधो किने नी बोलनो, काळजा रे में लाय नी लगावणी। हो सके तो भलो करनो, पण ऊंधो किनो ही नी करनो। ए बदला बैर कठे न कठे थारा लेना पड़ेला, ए कठे ही पूरा नी वेला, बदलो लेवणे किणी रूप में आ जावेला। इण वास्ते भगवान री भक्ति करनी, ओ मनुष्य जन्म बड़ो दुर्लभ है, वो बार बार नी मिलेला आपोने। और भगवान रो भजन करनो, कठे भी भक्ति करनी, माला फेरनी, अच्छा लोगों कने बेवणो। आ इतनी सी मारी कहानी है, आपने अच्छी लागे शेयर करजो, लाइक करजो। हरिओम।